होतोय साहेब। म 5-5 हजार देन टॅटू करारो, 10-10 हजार तम भी एक एक खाली तम भी दोन रेखेनी देखा एका कडालास काय तम। या भगवान। एका दो, एक 10,000 दो। हा। एका 5,000 दो। ये मरेन बेटे रे जिनू ना भूत लागमे। अन हर घडी काई केरेच, हमाती तोन आपे आवडी उमरे बदरा सतारेचा तू आंग काई, अन सगासेण जाना 9 वाजता, म आणूनी पण चमकन ताती अतरा चमक रोनी नवे आणूनी। अन कट्टा साम बेसणो। मोठा। लोक भजन बोलते बोलते आवना धासन तो यान मेल देणो मग। हा, जपन वत कुण वेत्ते? डर मन लागरोच काई, डर तमुन लागरोच। मोटनाळी माय कुण वेत्ते? एक सीतापुर अजी देख, अजी फरमाईश देख, अजी कच्चा, हा। हा, हिरिया तरा देनी भुरिया गाना बोल के रे। हा, बोल, बोल। एका तो बोलाणू लोक तू। ए, भातेनी चित्तू। या जो मारो हिरिया तरा देनी भुरिया। मा, काई कुरे बाया, मुंडेती मन केन सरम छोटस भिया हो। अरे वा। ये कोनी। हा ने। हमार ठाणबंदीर हमार भिया, मानसिंग भिया, असी गाळी क्यों कतरे बा, जतते मन सरम छुटे रे। कोनी, कोनी, बराबर समझ। ए याद मारो ही याद राधनी भुरिया। तारो खेत कानी कजारे भुरिया दारा। फॅन फॉलोइंग अन आयदा छोड़ प्रभाती टाइम के इधर कतरा एक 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 चेपलूती मारे तोई मन पोळीती मारेच कसलो। एक एक कतराई चेपलूती मारो मन पोळी लागत जू लागत। अन कतराई भांडे तोई काई लागत जा, आची वाते मिठी लागत। अन लोकुन कच म काई नाही बोलो रे बा, म काई नाही बोलो रे बा। भारी बोलो, नाही, नाही, गिदे बोलो, सवा प्रभाती छिचा पण। ए छोडाच, ए प्रभाती छोडाच ना, देख लो, केर जाना पडत। प्रभाती मला पडत। जेन कच, तार पडत कानी वगजार, भुरिया दारा। हा, मारो दोस्त देवराज गंडोली तांडा 100 रुपया दिनो और साथो साथ मारो मित्र उभी 20 रुपया दिनो और हार्दिक हार्दिक धन्यवाद। धन्यवाद सर। अन जत्रा सामळ रेच किशन, तमे भजन सांभळे नाही। सारी रात एकच तरस, एकच तरस बरे, एकच। हा, वो वयास में दादना डोकरी काई बुडो, बुडो हांग देख जू भजन लागरो, बुडो, बुडो। काका, डोकरी हांगे टेमेर बुडो, बुडो हांग। जू भजन लागरो, बुडो, बुडो। वेद रे महाराज। हा बे। वेद एवढी सांभळ। हा ने। ओ का घरे म घालला कोंडी। ओ शाण्यार गीदे पाळेन हिंडरे रे। हमार गुरुरी गीदे, हमार दशरथेरी गीदे, होटेरी रे, कतेरी रे, हम तोई बोलाचा। तमार गुरुरी एकाद गीदे बोलो नी, पण दुसरे का पाडी हिंडो छो है। हर केरी बोले वाले। मांगे मुंगे, मार पगू पडते ते रे। एक टपी दे मामा, मामा, एक टपी बोलाचा, येतला प्रेम पगू पड मामा। मत दिनो जाय छोड रे, मरे छिचा पर। काय घणा मोठा पापी छी तू। शिकाय पण शिकाय, हनु भजन शिकास काई। सदेर बोलेच का भजन, तार नाम गमाना के वास्ते। तारो देव घणो सुदो, तारो देव घणो सुदो के नीनु कनाई दिनो कोनी। मारच भालो के नो कती। गॅरंटी मार रेच। कती होती मार रेच भी मारच लो। मार रेच काय ठोक रेच। मारच भाव, असो भजन काव भा। जिंदगी मा यात्रादार कोनी पण कती किरा खादे कोनी। कोई आपणो नाम पूछे कोनी। यो हर कती भांडत तो ये जी हमन पोळीच केरे लो। मत रे भिया, एरे सारू, आपणो नाचे अबे प्रभातीर टेम छ, मत सारी रात कतरा भांडिया बायला हिजड़ा नचाए, मोहनाची बोलाची। मत भूलो रे यारी। बापे नाम दे। पछ तम उनान का शिकायला? छोडा नाको के का? का पुराण छोडाय रे? हा, अतरा बोलेवाळ मनक्यान शिकाय, का शिकाय तम? न शिकाणो नी? हाव नी। अन लार जान फोन करत तांडेवाळ से देखन केरे मन, भ्या केन को फोन लगाड मेलोच के। आजी काई केणो? आजी काई रे को? याडी चाले रो शिकाई। हमारा प्रभातेरो बाप किशन आज ओर तांडेर जात्रा।